इतिहास ननके कि चितरंजन दादा यहाँ पर आया हुआ था, क्या संदेश दिया। पहला संदेश रई, नमा गे समाजन और अपना धर्मन आगे परदाना रई। परदोर का मल परदोर? तो परदा गे ई सेट नमा गे एकासे मना रई अदन अख़ना पड़रो। जब नीम पूजा नंदर अबरी निमा गे डायन बिसाही भूत प्रेत वाला नाम क्यों? ठीक रई? दर्द लग्गो निमा गे, लेकिन दवाई चिअना गे पड़रो मला बीमारी ठीक नना गे, है ना? नाग भूत बिसाही गे नीम पूजा ननोर और नामे होओर, तो आद अत्ते ते किर्रर की बरओ इसन। परेशान ननोर। पहली बात। दूसरी बात रई, नमा गे जब पूजा नंदर तब चारों कोड़ा नू, मतलब चारों साइड नू चिके, है ना? चारों साइड नू नीम शक्ति ननके अत्ते के लिए। पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारों साइड नू पूजा ननके, अदी बाद नू फिर आकाश पाताल की, अदी बाद नू फिर नम्है पूर्वजर की, फिर मतलब आदिशक्ति चाला आयो की, फिर लास्ट नू धर्मेस की नामे की। हाँ, समझरका होते, समझरका ना? समझरका। ताकि जय धरम। जय धरम। मान मेनोर तो ख़ोख़न मेनके उठी, हाँ, ए नंबर चीज। और उल्टा सीधा पूजा ननोर होले, अगर भरनी उरनी मनो, गड़बड़ मनो, फिर बाकी नहीं, चितरंजन उराँव तो समाज का अगुवाई कर रहा है, धर्म का अगुवाई कर रहा है, कुछ बताबे नहीं करता है। ना समाज अगुवर के तेंगना चाहिए, तेंगना चाहिए, पूजा पाठ नना गुटे। सेमारी, सेमारी जो उल्टा सीधा भरनी, बुरनी, पूर्णा, पूर्णा, आद उर्मी खतम मनो कालो। तब नम्है समाज नू नाम आगे नना ओंगो। और ई क्षेत्र नू का ज्यादा ही चीज की काम नन्ना की जरूरत रई, ताकि नम्है इन्द्रिम मनो। समझा? पूरा नहीं, आपको ना रई। हल्ला गुल्ला नहीं करा। तो ताकि फिर जय धरम। निम्है ध्यानन इत्रा नना गे जय धरम नंदन, है ना? और साथ साथ ये जय धरम बाचकन कि ई शब्द के माध्यम से बहुत सारे बीमारी उनकी, बहुत सारे नेगेटिव, मतलब खराब खराब सोच अबड़ा खतम मनी काली। से ले बआलदन कि एन्दरा नू ऐसा कछनखरना मल्ला इसन बरअर की, जो कि नाग भूत इत्रा बरना चाहिए। मल बरना चाहिए। इसन बरना रई, बरना कि हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, निंगा खेड्ड मूली बरचकन, नीनिम एख़ ननके और निंगन जो चिआ लगदन स्वीकार ननके और एंग्है शरीरन, एंग्है मन, एंग्है विचार, एंग्है भावन पवित्र ननके, एंग्है एड़पन ता ओन्टा, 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 ओन्टा आलरिन दव सोच चिके, एंग्है प्रति जितना भी पद्दन ता आलर रअनर, आर गही मइय्याँ हूँ दव सोच चिके और एंगन अगर पड़गनर हूँ तो कोई बात मला धर्मे, आरिन हूँ क्षमा ननके, आरिन हूँ माफ ननके, आरिन हूँ दुआ ननके, आर गही जिंदगी नू मतलब अमीरी बरना चाहिए, आर गही जिंदगी नू दव सोच बरना चाहिए, आर गही जिंदगी नू खुशमार मन्ना चाहिए। नमन जब दुख नना हेलरदर, पड़गनर होले नंदर नाम, आर गही केबा हेलरदर इसन बरअर की। से ले नमा गे केबना मल्ला, मतलब प्राकृतिक की पुजारी, मतलब नमा गे इधर ना रे, नमा गे आर नमा दुख चिआ लगनर तो आदि के बदले नमा गे आर गे सुख चिआ गे आरिन आशीर्वाद चिअनर की एंगन पड़गनर पड़गा, लेकिन एन धर्मेस उस्ता, एन्ने बओन कि निमा गे हूँ दव लेखा नना गे एम आशीर्वाद धर्मेस ती नेदम। ताकि ताली तरका चोंगो। और जल्दी परदआ गे, इसन ओन्टा पुना संदेश चिआलदन। आत्मीय तुम, खत्म, खत्म नहीं करना। ई मइय्याँ हेको, नम्है इकला हेको पूजा उल्ला, इकला हेको नम्है पूजा उल्ला, बिफे उल्ला मला।